कान के बाली हम ही दे लेना नहीं कान खाली लागत रहला ठीक बा हम इनकर से प्यार करी ना ना कुछ ना हम लिंक लेके बॉम्बे भागत नहीं ठीक है रेनू ना हटा हटा। हेलो हेलो हां काजी कैसे कैसे याद कैनी है अभी यो पूछे वाली बात हो कि कैसे कैसे याद कोई नहीं हो माने एहू के माने एथु का होखेला कि कैसे कैसे याद कोई नहीं हो नहीं ऐसा कोनो बात नहीं है जैसे कुछ काम रहेला तक फोन करल जाला बताई। अरे ऐसा ही जी बड़ा आपको याद आवत रहे ले फोन कोई सुतल बनी का करी सुतल तम याद आ गइल ह अचानक त कनी के रुक फोन करके तनी बतियावे त बोली कहीं समाचार कुल ठीके बा सुख सुखे बा दुख दुखे बा सब सपने बा सब अपने बा का बीमार बनी का नहीं दुख सुख तक कुल लगल रहले बीमार काहे के बानी। अच्छा ठीक बा कौन दिक्कत परेशानी हुई तो बोली। अच्छा ठीक बा बनत नहीं के बारिश का उथू भइल बाटे की आव जा केमन कहे कि मारे मेहरा रोए कि साया साड़ी या चोली चढ़ी भीजता है आपको देखी रहो सोमरा मांग छै गुल का कहता नहीं घीस में आदमी कुछ बोल देवेला माने कोई का मतलब कि मर्दाना होई खूब भीजी त एगो अंडर बियर भीजी एगो गंजी एगो पैंट भीजी चल चुप रही हम आवतनी ठीक बा। हां ठीक बा आई बोल का बनी जी मम्मी जी हेलो हाय तनी केरा देखी लेके लेके ये समझ सारा दिन रात वीडियो कॉल पर लागो रहताड़ी ले बड़ी हथक फोन जैसे लागेला न कि और असी में एगो इन करे फोन अबे बाटे वो हई लाख हम तो हई नहीं खाता ना से नेटवर्क के प्रॉब्लम बा मम्मी जी फोन किया के कोई के बात ना सुन सकी ना लेट हुई खाना में ना तो लागम तांडव मचावे ना कि खाना नहीं के बनाओ टाइम से खाना नहीं के बनावत कौनी है क्या खाना बनी टाइम से अच्छे तरह से दिन पे लागो रहता है अरे चिया पाहुन जी आवत नहीं जा कहतनी कि अच्छे पाऊंगी हां बुझी होती है संगवा तो कुछ निमने बा न बनी जा तल देखो कुछ बनावा पूरी उड़ी छान घर में तेल नहीं है का में पूरी छानी हम ले आओ तनी हम भी मेंट के तेल ले आओ तनी हमें छान दिया टेस्ट लगी पूरी आ जतन तनी उनकर देसाऊ की दुकानिया पर देखो तनी तू पनीर मिलल ला आधा किलो लिया देता नहीं ठीक बा जौन और कुछ ओहन भर के तो बने ना सब्जी हमने के तो आलू के भुजियो खा लेबे के हमसे को ओहन जौन भी बनाए वो जल्दी जाके लेके आ हां हां ठीक बा लेके आओ तनी जा कुल काम करल बाटे 10 किलो के सब खाना में चाहिए लोग काम चलिए रह गए आदियो कर ली बतियो से चलिए जाई आले ला हो गए हेलो अरे हम रोड खाती के का लिए हो जातनी अभी पक लिया देबे पनीर अपन आराम से बनी है उ खइबो करम अरे अम्मा जी देख के चली अरे अम्मे जी ना आवता नी मैं गोड़ लागत खुश रहो का मने रो हम गोड़ लागत ठीक है ना बनी तेजी में जात रही कि तनी हम लड़की आवतिया ले गोड़ छुई अरे ना ऐसा ही भगवान रखे घोड़ा नियर बन जांगर दे भौजी कहां बड़ी मई घर में ना अच्छा चल हां हां चल के पानी नहीं पिया अब बहाना जिद करत रहिए तब हम लेके चलिए नहीं तो कोनो दिक्कत नहीं है ना हम तो अनजान बन के रौरल बतिए नहीं है कि लागी कि प्यारे नहीं कि लेकिन हमने के इतना प्यार बाकी मुझे तक कि भगवानो जी रे सीता जी से ना करत होइया ई का करतन पनीर लियो जतन तो भाई ठीक बटे अरे हो जाई मत ना पूरा हम अगुता गेल बनी चल घर में चली आओ तो जन होई पनीर लेके आवे दी आखिर वो के तो जरूरी है पनीर रहुआ ले आई बा हम ही खुद पनीर हैं हमरे के चाट ली तो हम भी ना खाई बाकी तुम ये क्या खाई अच्छा ठीक बा जाई लेकिन जल्दी आई ठीक बा हां ठीक बटे चल के पानी ओनी पी आखिरी बार आओ तनी तो एंजॉय कर जाई अच्छा ठीक बा बाय बाय ठीक है पी लीजिए ए फुलबरानी आवतन भाभी आवतन और सब ठीक बन बुझी अरे आवतन भाभी तू ठीक बड़ू नु अरे हम तो ठीक है लोगत कहां बैठे क्या करते हैं उन्हें ताकत है जी कुछ ना का लंगूर नियन ताकेला ना जी पानी पी पाक हो गई हटी माने कि तू केतना उजा जलू हम पहले ही एगो नित रोवा नहीं का करत रहनी हैले ऊ तनी आमा जी दू बात बोलत रहनी समझावत रहनी हमरा के
ठीक है बाटे। अरे अम्मा जी के का ले ले बनी अम्मा जी तो रउआ लोगन के आवे के खुशी में आता ना ऊपर नीचे कइले बड़ी नु बुझाते ने के का करी हन। अरे खुश होला आदमी आवेला आदमी तो कुछ ना हो। अरे कुछ ना हो। और सब पाउन रोपनी हो गेलो ने सब ठीक बा बता दहो। सब हो गेल बेटे रोपनी ओपनी। देखो तनी हमरे ने क्वेश्चन नहीं अम्मा जी कहां गइनी है? गोइनी राम लखन के दुकानिया पे पनीर ओनीर ले आवे खातिर। खाना पनीर नहीं हर तो हार खा बेटी लगबू। तो रउआ का करे बनी रउआ ना माने जिद कइले रहलू कि आई जाई आराम ले जाई आराम करवाई ठीक ना हमू जाते तनी सब्जी उब्जी काट उठ ले ना हम तारा हाथ पाते लागत नहीं भौजी चल। अरे जाई ना आराम करी आराम करी पंखा के आगे आराम करी जाके चलो ना चली चली तली बतिये बोकल जियो नहीं। ठीक है बा लियाइल बने अपना सास जी के दूगो कान का बाली मंगले रहले उनकर कान खाली बाटे लेकिन दू गो बाली लियाइल बनी। अम्मा जी पूरा खुश हो जियन आ जब वो खुश हो जियन तो हमरो दिल खुश हो जी टेंशन नहीं के चले दा। रे हाँ रेनू है जाइल बड़ी। अरे पर तू घाम लगता है नहीं आवा नाम के तो अरे बुझाला है कि नहीं आवा ना कंपनी खुलल ह। क्यों देखल ना ना केहू देखियो ले त का मतलब ला ला ई का रउआ के कनवा खाली बाली पहिन ले हमके निक नहीं खेल लागल रउआ ऐसन बानी तो ले। अब का करी जे पहनावे वाला रहे उ तो छोड़ के चल गए। अरे हम बानी ना उनकरी बदले त भगवान भेजले बाड़न अब चाहे दे हम पहिनाई टेंशन का बाटे। देखी रउ कान खाली रहेला चाहे चेहरा एकदम उदासा रहेला हम आ जाइना तो कितना रुआ खुश हो जाइना बताई। तो बताई सब खुशी तो आप हमार हइल ही हई तो फिर हम के देख के खुश होखी। देखी हम सुखी रहब तो रउआ भी सुखी रहब दुखी हाँ ना धरी ठीक धरी ना धरी धरी है हेने घुमाई। झुको ओहो देखिए रउआ से हम इतना प्यार करी ना इतना दिल देना अरे कि रउआ मम्मी का मम्मी कुछ होता का अया दुखाता कुछ तो रुक जाई निकाल लेबे दी और जब अणस गेल तो ए चजरा दे बैठ गेल ठीक बा बैठ गेल बा ना। हां अब टेंशन नहीं के सोने के लिए ना बाकी चली हमारा बहुत प्यार करे के मन करता चली चली ना चली चलो ना तनी रुकी चली क्यों हइये नहीं के चल चल तो क्यों रहबो कर तो मतलब का हो। अरे चली ना अरे रह दी ना चलेंगे काहे टेंशन ले बनी। अरे देखा है पहली बार ये हमारे ऐसन देखो तो पहले मन काहे आंख फोड़ देला हवा ये भगवान का बोलो भौजी रउआ अपन मर्द के लेके गांव जाई आज के आज रउआ अपन मर्द के ई लेके का कहत तड़ू हो मतलब बाइल बन तो देख के जोड़ दो का भौजी। हम नहीं की देख के जरूरत तो का अगर हो ना गइल? गांव लेके जाइब रुआ ना हाँ। सवत उतारे खातिर तैयार हो जी आप सब त हे जा हां तहर दिमाग पगला गेल बेटे। हमार दिमाग पगलाइल बना तो एकदम तो रउआ चुपचाप रह के तू कहल का चाहत तड़ू एकदम चुपचाप रह के अपन माई अपन मर्द पर नजर रखी। माई मरत प हां माई अपन मर्द पे तार जीवो ना के कपत का हो उल्टा बोले में। हमार जीव तो नहीं खे का पत लेकिन ओहने के दे जरूर का पिरवा जइए देख लेत है ठीक नो और तो नहीं के बात मुझ के ना विश्वास कर जाला। अच्छा बाप रे बाप कान में के झुमका पहनावल जाता है कान में को झुमू का गोदी में सुता के माई के तब का हमारा के हम अब जाके देखत नहीं। अही ये रा हमारे बुढ़िया को करतो संपन्न शर्म ना लागे करो देखी रउआ बस रउआ हमरा पर ध्यान दी ठीक ना। ओरे हम रउआ गोजी पर भाल बा गोजी भाल बा का सुनी ना अरे मायने रुक जाई तनी केनी पिया चारों ओर खुश से नहीं मिलत नहीं खे ठीक बाटे देखी राउर महान और शरीर भी ब्यूटी अच्छा लागेला। ये नाती हूं माई नाती हूं अरे अरे रेणुका अरे बारवा में ढील पर रहल उहे। अरे मैं तोरा लाज नहीं के लागत अपना बेटी के तू सोवत बनल चाहत रे आय ढील है रे बात रही के रेणु ऐसन कोनो बात नहीं है खाली कान में के झुमका पहनले बाड़ा ना रेणु ऐसन कोनो बात नहीं है रेणु नतिया नो ये तेरे गांव में ना ये तेरे गांव में होकर भाभी को कॉल बड़ी भाभी को अरे इनकरा के क्या मतलब मेन नागिन तो हो बाड़ी मेन नागिन उ बाड़ी अरे हम का अरे कहीं कुछ कहीं हम का कोइले बनी रुआ के हम नहीं के रह देत
दिया डाइन भी न सात घर छोड़ के बाहर कर ले सलो अपने बेटिए के सबत बनल चाहत रहनी ए देखो तोर दिमाग खराब बाटे का ई का दिमाग खराब है क्या कर दिया जी एकरा चलते एकरा मतलब बता दी हम बाबूजी हमर मर पैसा देले रही आज दिन दामाद के फंसा सकत त अपन बेटा के फंसाए में काका जी चला ना भाभी, तू गावे चला ई लगले चला काहे चला तू ही लगले चला अरे रहे दे और दूसरा अब माई कबो नैहर में नहीं ये सोच लिए हम ना जानत रहनी हमर मरद पे तू डोरा डाल तड़े समझ गेले ले सबत बना के संग संग रखब जा देखो बाबूजी अब पानी मत फेंका ठीक बा ना चले रहुआ रेनू देखो अब कुछ कोई नहीं के देखो चलो जब बाबूजी से कहत नहीं कि ना माई ले आ यार तेरे सुन तनी बैठी तो छोड़ ना माई बैठी ए रेनू कुल बात छोड़ा उठाए नहीं कुछ ना कान के बाली हम ही दे लेना नहीं कान खाली लागत रहला ठीक बा हम इनकर से प्यार कर ना ना कुछ ना हम लिंक लेके बॉम्बे भागत नहीं ठीक है रेनू ना हटा हटा ए बाबूजी हम ना जानू हमर माई हमें मर्दे के फंसा ले ली और जाए दीवानी के उ जतन करी ना उ खुद भोग जाए देख ले हम कहां जाएं बाबूजी हम के करे सारे राम बतावा रवै जी कबे रही ठीक नु और दूसर बियाह हमनी के कल जी और तोनो लार भाई भौजाई कंगाल नहीं खन बल्कि और दूसर बियाह ना होई दुगा में लइका का करियसन कहां जियसन इ नतियो के पिलुआ पड़ी अब माई के ऐसन माई भगवान सतगु दुश्मनों के मत दे अब अपने मम्मी जी से बताओ तनी फोन करके